रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम सुपा में छत्तीसगढ़ राज्य शासन के महत्वाकांक्षी कार्य योजना नरवा गरवा गोठान में अब गोबर ले वर्मी कंपोस्ट बनाए के बाद म अब गोबर ले पेंट पॉलिश बनाए के मशीन घलव लगाए गिस हे, जेकर शुभारंभ बेला में संभागीय कमिश्नर संजय अलंग और जिला रायगढ़ कलेक्टर तारस प्रकाश सिन्हा, जिला सीईओ अविनाश मिश्रा, जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी पुसौर महेश पटेल और प्रभारी एसडीओ निराला साहब सहित आला अधिकारीगण के उपस्थिति में गोबर ले पेंट पॉलिश बनाए मशीन के शुभारंभ करे गिस हे, जहां पुसौर के सुपा रीपा गोठान ला मॉडल गोठान के दर्जा देहे में जनपद प्रमुख सीईओ महेश पटेल हर भरकस प्रयास करत दिखाई देवत हे, जहां सुपा के गोठान में आसपास के क्षेत्र के 18 महिला समिति समूह मन गोठान के कार्य ले लाभान्वित होए के खातिर म अपन दोना पत्तल बनाए के मशीन और चप्पल बनाए के मशीन, आटा चक्की, वर्मी कंपोस्ट, गौमूत्र ले खेती में छिड़काव वाला खाद, मछली पालन सहित कई एकड़ में साग सब्जी के खेती कर महिला समिति समूह मन स्वावलंबन के पगडंडी में चले बर निकल पड़िन हे, जहां महिला समूह मन अपन कुटीर व्यवसाय कर आत्मनिर्भर बराबर होवत हे। साहब के आगमन हमर सुपा रीपा गोठान में होइस। हाँ। ओमन यहाँ गोबर के पेंट बनत हे, ओकर देखे बर यूनिट ल आए रहिन। हाँ। और हमर सुपा गोठान हर रीपा गोठान में परिवर्तन किया गिस हे। हाँ। तो वहाँ कई प्रकार के यूनिट मन के, बड़े-बड़े स्ट्रक्चर मन के निर्माण होत हे। हाँ। वो सब मन के निरीक्षण करिन हे। हाँ। और गोबर पेंट निर्मित होत हे, उद्घाटन हो गिस हे। हाँ। ओकर निरीक्षण करिन हे। हाँ। हमर गोठान में लगभग 12 एसएचजी समूह मन काम करत हे। हाँ। चप्पल के निर्माण करत हे, दोना पत्तल निर्माण करत हे। हाँ। पापड़ बनात हे, अचार बनात हे। हाँ। और आटा चक्की वाला मशीन हे, आटा चक्की के भी यहाँ काम होत हे। ये बड़ी वाला काम होत हे। और बाड़ी में हमर आठ समूह के महिला मन बाड़ी विकास में टमाटर के उत्पादन करत हें, तरबूज के उत्पादन करत हें। टमाटर हर अभी रोज के 140 क्रेट के एवरेज में निकले के चालू हो गए हे। और तरबूज हर भी सब फल लग गिस हे। और बहुत सुंदर से हमर गांव के दीदी मन ओमे काम करत हें पूरा अपन लगन के साथ में। और पूरा सक्सेसफुल गोठान हमर सुपा में ये रीपा गोठान हर, हर कार्य हर यहाँ प्रगतिशील हे और हर प्रकार से हर यूनिट में हमर एसएचजी महिला समूह के दीदी मन काम करे बर तत्पर हैं, तैयार हैं और सब हमेशा यहाँ काम करत हैं। बहुत सुंदर लगत हे और बहुत अच्छा। पंचायत में 48 स्व सहायता समूह हैं, हाँ। जिनमें से 12 समूह गौठान में किसी न किसी रूप से जुड़े हुए हैं। जैसे हमारे वर्मी खाद में काम करने वाले समूह हैं, आठ समूह, जिसमें जो बाड़ी का काम भी कर रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। अभी वर्तमान में हमारे बाड़ी में टमाटर लगे हुए हैं, हाँ। जिससे लगभग 25,000 का विक्रय कर चुके हैं। हाँ, हाँ। इसके अलावा हमारा सुपा गौठान पूर्व से ही मल्टी एक्टिविटी सेंटर विकसित यहाँ बनाया गया है। हाँ। यहाँ पर हमारे पास कई सारी मशीनें हैं, जैसे दोना पत्तल की मशीन है, आटा चक्की है, पापड़ की मशीन है, चप्पल बनाने की यूनिट है, दाल का यूनिट है और वर्तमान में अभी-अभी यहाँ पर गोबर पेंट का काम चालू हुआ है। जी, एक उद्यमी के द्वारा ये कार्य शुरू किया गया है गोबर पेंट का। जो गतिविधियां हमारे यहाँ पहले से चल रही हैं, उससे लगभग हमारे स्व सहायता समूह की दीदियों को 10,000 रुपए का आमदनी हो चुका है, आय हो चुका है। इसके अलावा 6.5 लाख का अगर हम पूरे टोटल देखें, वर्मी खाद का, बाड़ी का और इन अन्य गतिविधियों का देखें, तो 6.5 लाख का इनकम सुपा गौठान के स्व सहायता समूह अभी वर्तमान में जो चीजें बन रही हैं, उसमें हमारे पास 150 रुपए की चप्पल, 100 रुपए की चप्पल, पापड़, अचार, बड़ी, उसके बाद गुलाल, मशरूम, इस तरह के बहुत सारे हमारे पास उत्पाद हैं जो वर्तमान में सी मार्ट में बिक रहे हैं और लोकल बाजार जो यहीं पर लगता है सुपा गौठान के जस्ट सामने में, वहां पर भी हम विक्रय कर रहे हैं।